प्रभु जी। दिन रात सुबह शाम लेवत हौं, हाँ सीताराम राधे श्याम मन में। बेरी बेरी मैं जपत हौं, माला तोर नाम के प्रभु जी। दिन रात सुबह शाम लेवत हौं, हाँ सीताराम राधे श्याम मन में। बेरी बेरी मैं जपत हौं, दिया बाती धर के बैठे हौं मैं, आके दिया जलाई दे ना रे। दिया बाती धर के बैठे हौं मैं, आके दिया जलाई दे ना रे। तैं समझबे नहीं त कोन समझे, हाँ, हमर भगत के प्रभु जी। तैं समझबे नहीं त कोन समझे, हाँ, जनम जनम के बिगड़ी तैं बनाबे नहीं त कइसे बने। हमर भगत के प्रभु जी, तैं समझबे नहीं त कोन समझे, हाँ, जनम जनम के बिगड़ी तैं बनाबे नहीं त कइसे बने। दिया बाती धर के बैठे हौं मैं, आके दिया जलाई दे ना रे। दिया बाती धर के बैठे हौं मैं, आके दिया जलाई दे ना रे। राम के बिना हो, हरि नाम के बिना, राम के बिना हो, हरि नाम के बिना, काया बिरथा हे हो सिया राम के बिना, काया बिरथा हे हो सिया राम के बिना। राम के बिना न हरि नाम के बिना, राम के बिना हो हरि नाम के बिना, काया बिरथा हे हो सिया राम के बिना, काया बिरथा हे हो सिया राम के बिना। सिया राम, सिया राम कहना रे भाई मोर, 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 सिया राम, सिया राम कहना रे भाई मोर। बोले राजा रामचंद्र भगवान की। ये बेंदरा मन कोन हे जानता? ये बेंदरा मन हा काकर संग में आहे? हनुमान जी के संग। अउ सब झन सागर के तीर में आइस त कथे कि भैया, शांति के पता घलो नहीं मिलही। अउ बंद कर दे, एला बंद कर दे। हाँ, हाँ। बेंदरा मन हा सब हनुमान जी के संग में आहे, लेकिन हनुमान जी ला मुंदरी देवत राम जी किहिस, राम जिन कपि कुंजर में सुत अंजन को अपनाई के भेजहु, माथ पे बाँह की छाँह करे, कर मुदरी हाथ राई के भेजहु। राजस बैन न मोल सके, तब नैनन नीर बहाई के भेजहु। संकट सिय जो काटबे को, हनुमान ही बान बनाई के भेजहु। हनुमान जी ला राम जी कथे कि हनुमान, हाँ, तिही रखबे मोर मान। काबर? सीता के पता पा जात, मोर बल ल बताबे, अउ मोर दुख ल बताबे, पीरा ल बताबे। लक्ष्मण जी जोरदार हाँस के कथे कि वाह भगवान, हनुमान जी ल श्राप मिले हे, काकर? चौकी मा मुनि श्राप दियो, तब चाहिए कौन विचार विचार। एक झन ला दे देबे, पांच बेर बोलवा। चौकी महात्मा हनुमान जी ल श्राप दे हे, तोला अपन बल भुला जाए। यही बात ल सुनता करके लक्ष्मण जी कथे कि प्रभु, हाँ। ते ह हनुमान जी कथस सीता ला मोर बल ला बताबे कहिके, असली बात तो ये हे कि ये खुद अपन बल ला भुला जाथे। जे आदमी अपन बल ला भुला जाथे, वो तोर बल ला कइसे याद कराही? एला सुने के बाद राम जी कथे, ओकरे सेती तो एकर चुनाव करे हंव। अब जे अपन बल ला याद रखथे, ओला भगवान के बल तो याद आबे नइ करे, अउ जेला भगवान के बल याद रखथे, वो ह अपन बल ला भुला जाथे। हे कि नहीं? कहे के तात्पर्य हे, हम सब ला तुलसीदास जी सुंदर सूत्र देथे, राम जी कथे, ओकरे सेती नइ भेजे हंव। त कथे, एकर तो बाल ब्रह्मचारी, बर बिहाव नइ होय, अउ बर बिहाव नइ होय, त नारी के दुख ला ए का जाने। एला सुने के बाद राम जी कथे, ओकरे सेती तो एला भेजे हंव। काबर? हनुमान जी बाल ब्रह्मचारी, ओकर जीवन में अभी कोई दुख नइ हे, अउ जे स्वयं सुखी हे, वही दूसरा सुखी कर सकथे। एक दिन मोर पेट पिरात रहय, सुने जी कैमरा वाला, आओ कना जी। एक दिन मोर पेट पिरात रहय, मैं मरत रहंव, ए दई, ए दई कहिके। ओतके बेर एक झन माई लोगिन आइस, कथे, पाँव परत हंव महाराज, महूं पेट पीरा मरत रहंव, तभो ले केहेंव, ले खुश रहो दाई, अइसे केहेंव, चुपचाप रहेंव। त वो माई लोगिन कथे, पहिली तिही खुश रहे रह महाराज, तोर पेट पीरा मड़हा, तब ते मोला आशीर्वाद दे। कहे के तात्पर्य हे, जे स्वयं सुखी हे ना, वही दूसरा सुखी कर सकथे, सब कोई सुखी कर सकथे, हे नहीं? शांति के तलाश तो हे। तो हनुमान जी पाछू पड़े, पवन तनय, पाछे पवन तनय सिर नावा। अउ गिधवा कथे कि देखो भैया, हमन उड़ाथन ऊपर में, ये ऊंचा मकान में रहने वाला के विचार ऊंचा हो जाए, कोई जरूरी नहीं है। काबर? ऊंच निवास नीच करतूती, देख न सकै पराई विभूति, देख न सकै पराई विभूति। बेंदरा मन कथे, हमन ला काबर नहीं दिखत, जेला ते देखत हस? तो गिधवा कथे, मैं ऊंचाई में उड़ाथंव जी, ऊपर उड़ने वाला मन ही देख पाथे, नीचे में रहने वाला मन थोड़े देख पाथे। तो आँखी ल बदले ल पड़ही का? बिल्कुल बदल देना चाहिए, बिल्कुल बदल देना चाहिए। तब का करिस, एक झन माई लोगिन अपन घर वाला ल कथे, ए जी, काय जी? ये मोबाइल ह काम नहीं करत हे। तब जी? त ये मोबाइल ह काम नहीं करत हे, त मोबाइल ल बदल दंव। ओकर घर वाला कथे, काम तो तहूं नहीं करत, लेकिन तोला 45 साल हो गे चलावत हंव, तोला नहीं बदले हंव कइसे। कहे के तात्पर्य ये है, जीवन में नजरिया बदलना चाहिए। दृष्टि बदलो तो सृष्टि अपने अपन बदल जाही। काबर? एक झन घोड़ा वाला परेशान हो गे रहय, गर्मी के दिन में हरा घास कहाँ लाही? तो घोड़ा ला पैरा ल खवाय, तो घोड़ा पैरा ल खाबे नहीं करे, हरा घास खाने वाला है। अब गर्मी के दिन में कहाँ रेगिस्तान में कहाँ ले हरा घास लाही? तो बेचारा मुड़ ल धर के बइठे रहय, बगल में एक झन महात्मा गिस, झोली धर के, कथे, "का होगे बाबू, काबर उदास हस?" "देख ना गा, ये घोड़ा ह हरियर चारा खाय मारे टकराय, अब अतेक बड़ रेगिस्तान में मैं कहाँ ले एकर बर चारा लानंव?" ये बेचारा। एला सुने के बाद में महात्मा कथे, "एकर आँखी ल बदल दे, तहन जे पैरा ल सूंघत नहीं, ओ पैरा ल खुदे खाय डारही।" "कइसे जी?" महात्मा अपन झपोली निकालिस अउ कई ठन कलर के चश्मा रहिस, तेम हरियर रंग के चश्मा निकालिस, हरियर रंग के चश्मा ला घोड़ा ल पहिना दिस, अउ घोड़ा ह, जे घोड़ा ह पैरा ल सूंघत नहीं रहिस हे, हरियर रंग के चश्मा पहिरे के बाद सब्बो जगह ओला हरियर हरियर देखे के चालू हो गे। त जे पैरा ला वो घोड़ा पूछत नहीं रहिस हे, वो पैरा ला घोड़ा ह हरियर चारा के खाय धरिस। तो का बदलिस? नजरिया भर बदलिस। तो नजर के इलाज है, लेकिन नजरिया के इलाज नहीं है। आँख के अंधा के इलाज है सकथे, लेकिन मोह के अंधा के कोई इलाज नहीं है। तो ये संपाति कोन है? ये संपाति वो हरे जेकर पंख जल चुके हे, अउ दोनों भाई रहिस ना, सूर्य देवता ला, चल तो तीर में जाबो किहिस। अगर मच्छर ला कबे ना, चल तो आकाश के ऊंचाई नापबो, क्योंकि मच्छर आधा घंटा में आके बता दे, अब्बड़ ऊपर हे अइसे। गरुड़ ला कबे ना तो कई महीना उड़ा दे। तो गरुड़ ला घमंड हे अपन पंख के। तो एक महीना उड़ाए बाद कथे, यार, आकाश के ओर छोर नहीं आन नहीं पान। अरे, जे चीज ला मच्छर आधा घंटा में बता दी, तोला तेहा एक महीना में बतावत हा, तो तोर ले बढ़िया तो मच्छर हे, जे अपन अज्ञान के ज्ञान करे। लेकिन गिधवा यानी जटायु और संपाति दोनों झन भाई मन ह कस काम करिस, आकाश में उड़े सूर्य देवता करा, लेकिन सूर्य के ताप अतका ज्यादा रहिस हे कि जटायु के पंख ह जले असन करिस, त जटायु नीचे उतर गे, लेकिन संपाति ह, ये ऊंचा उड़ने वाला मन ह अपन तकलीफ ल थोड़े देखथे, ओला त ये लगथे कि मैं सबले ऊपर रहंव, मैं ऊपर रहंव, क्योंकि ऊपर में गिस, ओकर पंख ह जल गे, जल के गिर गे, नीचे गिरिस त चंद्रमा नाम के महात्मा ओला बचइस अउ बताए के बाद में कथे कि देखो बेटा, जतका चादर हे ओतके फैलाना चाहिए। काबर? 20 सेकंड लागथे कथे आदमी के शरीर ल जले बर आगी में। 20 सेकंड तक ना आदमी के शरीर नहीं जले आगी में। तो पंख जब जल गे ना, तो किहिस मैं का काम करहूं त मोर पंख सुंदर रही। तो महात्मा कथे कि जब बेंदरा मन ला ते सीता के पता बताबे ना, तब तोर पंख आ जाही। अउ बस वही बात याद करके, जरे पंख अति तेज अपारा, परे भूमि करि घोर चिकारा। मोर जब पंख जरिस ना, तो पंख ल घलो पक्ष कथे, अउ अपन बात ल रखना, वो घलो पक्ष कथे। सब है विपक्ष मेरो, कौन पक्ष वारो है, और मोर पंख वारो मोर पक्ष वारो है। जब आदमी एक मुर्गी के एक टांग बनथे ना, तो एक पक्षी कथे। अउ ये गोठ काकर हे? एक पक्षी, याने जेकर पंख जर चुके हे, अउ बेंदरा मन के दर्शन करिस तो ओकर पंख वापस आ गे। अइसे पक्षी ह बेंदरा मन ल बतावत हे। बेंदरा याने मन, अउ पक्षी याने एक ठन बात। जब मन ला एक आध ठन बात बतावे ना, तब वो एक काम करथे, मन एव मनुष्याणां कारणं बंध मोक्षयोः। तब एक काम करथे का, ध्यान से सुनथे, मैं देखौं तुम नाहीं, गिधहिं दृष्टि अपार। गिधवा मन ऊपर में जरूर रथे, लेकिन ओकर नजर ह नीचे मांस में रथे। वइसने बरोबर ऊंचाई मिले से कोई मतलब नहीं है, अगर नजरे ठीक नहीं है तो सब नजरिया अच्छा बेकार हो जाही। काबर हर नजर साधु नहीं, हर बसर गांधी नहीं, अउ सूत हर रेशम नहीं, हर कपड़ा खादी नहीं। बोले राजा रामचंद्र भगवान की जय। तो बेंदरा मन ला देखते हुए हनुमान जी कथे गा, तो जय हो जय अंजनी के लाला, जय हो जय अंजनी के लाला, भाई बजरंग मारे वाला। जय हो जय अंजनी के लाला, भाई बजरंग मारे वाला। बैठे राम के दरबार, जय हो तोरे सदा सरकार। सबके बिगड़ी बनाने वाला रे भाई बजरंग मारे वाला। सबके बिगड़ी बनाने वाला रे भाई बजरंग मारे वाला। बजरंग भाई, दया नाम की अलख जगाए, जगाए, जगाए। अरे बजरंग भाई, दया नाम की अलख जगाए, जगाए। राम का लाला के भैया जपे नाम कमाए, राम का लाला के भैया जपे नाम कमाए। तोरे नाम के, तोरे नाम के चले मचा। ताली बजाए थे नहीं, ते मन भवसागर पार जाथे। सुने गा, अउ जे मन नहीं बजाए नहीं, ओ मन अगले जनम में घर घर में जाके बजाथे। छक्का बन। तो इही जनम में बजा लो, अगले जनम जाए के जरूरत ही नहीं पड़े, है कि नहीं? तो चलो, तो जय हो जय अंजनी के लाला। ये छुआ पर ठंडा खत्म नहीं भाई, कैसे का माइक वाला मुस्कुरा दीजिए कहीं। आई, शाबाश। देखो, आदमी कतको हताश उदास रहा, एक कने मुस्कान दे देबे ना, तो आदमी पूरा थकावट दूर हो जाथे। कैसे का? हमेशा मुस्कुरात रहे गुड्डू, है? तो चूरी अमर रहा, सदा सुहाग रहा। ठीक है। तो जय हो जय अंजनी के लाला। जय हो जय अंजनी के लाला, भाई बजरंग मोरे लाला, बैठे राम के दरबार, जय हो तोरे सदा सरकार। सबके बिगड़ी बनाने वाला भाई बजरंग मोरे लाला, सबके बिगड़ी बनाने वाला भाई बजरंग मोरे लाला। बजरंग भाई, हरि नाम की अलख जगाए, जगाए, जगाए। बजरंग भाई, हरि नाम की अलख जगाए, जगाए। राम राम के भाई जग में नाम कमाए, राम राम के भाई जग में नाम कमाए। तोरे नाम के, तोरे नाम के चले। कतका सुंदर बात। बूढ़ भयो न तो कर्तव्य कछुक सहाय तुम्हार। अगर देखा जाए ना, तो कथे मैं बुढ़ा गेंव गा, नहीं तुम्हार कछु मदद कर सकत नहीं। तो भारत के शांति ला विदेशी लंका वाला ह हरण करके ले गे हे। अउ मैं कथंव, जे मन ह बात बात में काकरो दिमाग खराब करत रथे, दिमाग खावत रथे ना, ओमन मांसाहारी गिधवा बरोबर हे।